साल में आ गइल मुगरा कटाई के टाइमो आ गइल। एगो हम बारी हमारा की का संगम के काटम रे दोया नया साल पे को मनाई हमरा के हेते चका को गिफ्ट मिली को नहीं हुई में बोल लिव यू टू लिव यू लूलू हैप्पी न्यू ईयर को हमरा के मिली मोजा रोली तो हम साग खोते जात रहे तो मेरा रहे हो इजामा के कहाँ में रोता रारो हमके दूसरा जगह भेज दिल बियाह में ए जाए आपको बनता मियाँ से को मिलो को हमके हैप्पी न्यू ईयर बोलो माँ को हमके मिली काद में अब हम जाएंगे मम्मी काद को घरे ओको घर ढेरे दूर न बा मुन देखो ने तो न बानी बामला से कोई बामला लिया के चलो ऊ जा रारो मर गरो हम के जन तब का ओइसे न बुरा गइर बा नहीं तो रे जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के भेज रे बानी तू ही बारू दिलावा के भीतर लिख के भेज रे बारी हो हे पूनु इयो लिख के भेज ताको न छिना तारा आए तो पिया छिया दे एकटा किलो न छिना लागे 2 मिनट में हैप्पी न्यू ईयर पगली बताओ एजा रहत रहे तो कितना आसान रहे अब तो ससुरा में जाए के पड़ी बड़ा रिक्स बा कहीं देख लिया से तो नया साल हमारे पर बिता दिया से साला अच्छा प्यार कैले बनी तो तनी मनी रिक्स ले वहीं के ना पड़ी अरे बाप रे बाप अरे की जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के भेजले बानी लव यू जानू पगली अरे नाती कहीं के हमारा से प्यार नहीं करती कौन पागल से प्यार करता चलो कुछ जौन बाकी बताओ हर लिख ले के देखा देखा उल्टा मुड़ा तो नहीं हो मैया अरे की जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के घुस रे घुस घुस लिख के चटिया में नतिया केहू के याद कर ला जरूर आ कहेला मुआ ना कि ना असही हम कबो कबो मायूस रही ना उदास रही ना लिखले बा हत हत ग्रीटिंग कार्ड नती कल 100 रुपया मांगता ना देता मुर्गा खाए के मन करता मुर्गा ना लेने कहता पैसा हेरा गइला आ लेके बना ग्रीटिंग कार्ड आ कहां नतिया ई गइला केकरा के देवे खाती नतिया के पीछे पीछे जाके आज तो पकड़ के रहो कि केकरा सिंगर प्यार बहुत मिस यू करता ना हम नहीं हर 6 महीने रह दी ना तो हमरा के मिस यू के व्हाट्सएप पकड़ मैसेज ना आवेला भले घर में खाना बनी चाहिए लेकिन आज पकड़ब जरूरी नहीं यार ए जी के जब देखो तब हमसे मिलत रहे हर साल नया साल में वही से तमा जाए आ गइल बारी अपने हाथे हमर सुगा बार गोटी आवत रह जूरा लगावत रह ताकत है कब आयन त गोटी आयन ओ ओ ओ इन माल ससुरार गोइल कब कोई से कोती नया साल कि माल ससुरार गोइल अब बानियों के फिर माल अभी बानियों के फिर माल अरे भैया क्यों रे हैप्पी न्यू ईयर जान ता काहे करो हैप्पी न्यू ईयर गिफ्ट अरे की जानू हो हैप्पी न्यू ईयर लिख के दे तानी आई लव यू जान पगली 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 हैप्पी न्यू ईयर दोस्तों हाय खारे 2024 पगली पगली की ओहो हमार पगली जानता रू खेल बताओ तो हम हारू आधे तो लिखनी हो आधा लिखिए ना पौनी है जो हट में काहे हो वही से कलम लेके आइल बनी लिखब हम देखो बाहर पंगो तिलावत जानता रू और बियाह हो गइल जब से और खून सुखा के आधा कम हो गइल का हो गइल का ए चूजे हां हां, 啊 ये 啊 ये 啊 आके कुछ कहा का हो 啊
तू नैहर में अपना रहलू कितना बढ़िया से कटत रहे। अब खै को खाता नहीं तो सरवा माहुर लागत। हमरो यार रही त हमरा के गिबरी तीन देहित न। हई के ह तू तो दूसर के हो। बार बार भुला जालू। नयो सलिया के कम से कम याद राख। साल किना के आ गइल। अरे कहाँ नया साल लेके आइल बारो? नया साल नया साल तो दो ले। 2023 रहला। हाँ। अब 2024 आ गई। ई कहो कि 1-2 आइल बा। हाँ 1 जनवरी। फर्स्ट जनवरी ये मिले हो इंडिया के गे। सब नाच 1 जनवरी आइल मिले या इंडिया के गेट। 1 जनवरी आइल ए जानू मी सुकोरतानी के कवा तू ही कति हो ई बानी प्यार में तोहरा मातल गोले तू ही लगी हो। अरे हम हुसैन नी तू हुसैन कोरोना हमारा के भेट। फर्स्ट जनवरी आई मिले हो इंडिया के गेट। फर्स्ट कहाँ मिले देबा हर जगह के दिन जा ऐसे मातो हम यालवा के हमार भतार है रे रानी। तो ए मटर काटो रावत वाली बारो तब हम जान गए पीछे लिखा लव यू मिस यू किस यू के मिलल बा देख लो। हमरा के दे देल रहता त घट गई रहता। साझे खाने देव तो के। हमरा के और तो जरा बढ़िया से लिखा है लव यू। अरे मार तो हवा के सीना में। सुनो जा बैठा जा दोनों जा। क्या हटे हम के हई। आजकल कौनो ऐसा इंसान नहीं खे जौना के फ्रेंड ना होखे। मेरा के छोड़ के नो कहाँ हम छोड़े तुमको। इंग्लिश झाड़ो आज ना मामा फुलझड़ी ना लवर पागल है क्या रे। एक होती सीना में मारो नहीं साला तू गाड़ी तो वो तो काट दे। हमार खून में गाड़ी बा तो हमके गाड़ी कैसे कर ले आऊ। मारा सोया उठा के। सेम टू यू। तुम तू पेटरिया और का हाला होता हमर हो। बैठा पैसे धर समझ धोखा मार दे भाईया ओ माई फूल गई ना हमार बात अब बंगाल बा। पीछे लाके नहीं आया भाई तो उजी ना तोरा कह देला कि हम देखा तनी। का हो रे चिन्ह तरह का प्रणाम के तो नहीं खेल। प्रणाम या खुश रह ये जी का तनी आ गई ह जरिए फुआ बिया ओ टोला। हमरा के ना हाई में हमरा के हाई देबे आइल हो। चिन्ह तरह का इनके चिंते बा नहीं रवि के। हमेशा आवेला का जब नथिया ए भंटा मेरा गांव बसबा तो अब हेड में पहले हम यहाँ पर बाबला से मिलाई। पेटरिया तो हम का होता। कुंवारे पर चूरा कुटा में जावत रहे। रुको लेके आओ तनी फिर लेके आते हैं। का बात बा हमर समझे में नहीं आवत। बात बाकी नया साल में आदमी देना लेना ना। नया साल में नतिया ई मरद हमार ह। अच्छा। हमार गांव छोड़ के आइल बे नतिया मेहरी से बतियावता अरे मर्द कहे का शर्म हम बनता देखो ना हमके नया साल बिगाड़ी कुछ भाई। तू कहां करे आ गइली रे जब जन लिया त। अच्छा छोड़ दी उजे ना रोक लेला। हम जाए तो तू छोड़ दे करे हितला हमें जोन कइले तन कइले। प्रणाम साड़ू भाई। ओ तो शर्मा भी प्रणाम को हमारे जगह पर तू मत कर ठीक ना हम मन के ठीक ना। नया साल की शुरुआत कैसे होखेला शुभ घरे चला यार हो दिल से चलो कुछ ना होई चलो यहाँ से काम मर्द कहीं का कटोरिया हम जगह हम रहने के ग्रिट निकाल देबे खाती हैं बताओ मर्द कहीं का काम करे के चाहिए केना कोई ना